सिंधी कोयल भगवंती नावाणीअ जे लाइ पेश आहे सिंधी कविता कीअं विसारियां तोखे। कीअं विसारियां तोखे सिंधी कोयल जंहिंजी आहे मुर्क मुहींदड़। कीअं विसारियां तोखे जंहिंजे सुर ऐं साज़ में, जंहिंजे मिठे आवाज़ में आहे मधुर वाणी। सिंधी डिस्को जी राणी भगवंती नावाणी। कीअं विसारियां तोखे निवड़त ऐं कुर्ब वारी, जंहिंजे संगीत जी दीवानी दुनिया सारी। कीअं विसारियां तोखे शहज़ादी हुस्न जी, जंहिं लाॾा ॻाए कई विदाई लाॾिन जी। हुजे भॼन या कलाम सुखमणी साहिब, लाॾा ॾोहिड़ा ओराणा सहरा, लोरियूं ऐं साखियूं ॻाए कई अथई रोशन सिंधियत जी शाम। कीअं विसारियां तोखे सिंधी अदाकारा, जंहिंजी संगत में सभई प्यारा। हुजे को बि अफ़सर सिंधियुनि जी लता मंगेशकर जी गायकीअ जो थिए अहिड़ो असर, त फिदा थी वञे राधा बेख़बर।